नरगो एतिरो असांजी जवानी ऐं असांजी साबर में हिन मुल्क जे मथां जेका कारी रात मड़ी वई हुई, खतरनाक माशा लागू कई वई मॉडल डिक्टेटर जनरल ज़िया जी क़यादत में, उन जनरल ज़िया के तीअं जा तारा सिंधी शागिर्दनि ॾेखारिया हुआ। वो सिंधी शागिर्द जामशोरे जो हुजे, बदीन जो हुजे, मेयर जो हुजे, वारे जो हुजे, कालूजर जो हुजे, कश्मीर जो हुजे, कराची जो हुजे, सिंध जे शागिर्दनि पोइ तव्हां में सियासी पार्टियुनि सां गॾिजी ज़ियालती माशरा खे ख़तम करायो हो। दोस्तो, मां सम्झां थो तारीख़ जो ऐं सियासत जो शागिर्द हुअण जी हैसियत में मां इहा ॻाल्हि सम्झां थो त माशराउनि सां विढ़ण जे ॾोह में पाणी जे हक़ वठण जी सज़ा तौरु सिंध जे क़ौमी ऐं सूबाई ख़ुदमुख़्तियारी जी घुर करण जे एवज़ सिंध जे अंदरि सभ खां वधीक जेको ज़ुल्म कयो वियो उहो इहो हो त सिंध जे शागिर्दनि खां तालीम खसी वई। सिंध जे तालीमी इदारनि में गुंडागर्दी कराई वई, हथियारनि जी नुमाइश कराई वई। सिंध जे तालीमी इदारनि में ठहियल हॉस्टलुनि खे रेंजर्स ऐं पुलिस जे हवाले कयो वियो, क्लासनि जा बाइकाट कराया विया, पढ़णु न ॾिनो वियो, बजट घटाई वई ऐं कोरस में ज़बरदस्ती मज़हबी शयूं इंटर कई वयूं। थियो छा? पाकिस्तान जी 70 साला तारीख़ में सभ खां पहिरीं असां खां साइंसी बुनियादनि ते तालीम खसी वई। तालीम खसण जे लाइ असां सां जेका वेसाघाती कई वई त असांजे इदारनि खे रेंजर्स जे पारे में बीहारियो वियो। असांखे सम्झायो वियो त कराची में तव्हांखे दाख़िलाऊं न मिलंदियूं। इहो छो कयो? इन जे करे त असां सन ऑफ सॉइल आहियूं। सिंध असांजी माउ आहे, सिंध असांजो वतन आहे, सिंध असांजी धरती आहे। इन जे करे पाकिस्तान जी हुकूमत भले उहा हुकूमत पीपुल्स पार्टी जी हुजे, मुस्लिम लीग जी हुजे या माशराऊं हुजनि, उन्हनि टिनी धुरनि खे अची तालीम खे तबाह कयो आहे, मेरिट जो जनाज़ो कढियो आहे, नौकरियूं पैसनि ते विकिरो कयूं आहिनि, बोर्ड विकिरो कयो आहे, ज़हन विकिरा कया आहिनि। ही जेके असांजा ॿार CSS ऐं PCS करे कमिश्नर DC SSP DIG ऐं वॾनि उहिदनि ते पहुचनि था, उन्हनि खे आज़ाद तरीक़े सां कमु करण जे बजाय उन्हनि खे ग़ुलाम बनायो वियो। सिंध पब्लिक सर्विस कमीशन ऐं वफ़ाक़ी पब्लिक सर्विस कमीशन के गिरवी करे उते सिफारिश के चेयरमैन ऐं मेंबर मुक़ररु कया विया। 40 लखनि में टीचर जी नौकरी विकिरो कई वई। हिन मुल्क में त पटेवाली जी नौकरी बि कई वॾेरे जे पुट ऐं उनजे पोटे जी सिफारिश सां मिले थी। छा पाकिस्तान इन लाइ ठाहियो वियो? ही सुवाल अॼु जे नौजवान जे अॻियां हुजणु खपे त जंहिं मुल्क में मेरिट न हूंदी, जंहिं मुल्क जा रोड बि माण्हू मारींदा, बीमारियूं बि माण्हुनि जी गिची में हूंदियूं, बेरोज़गारी बि हूंदी, महांगाई बि हूंदी, त पोइ तरक़ी कीअं थींदी? ऐं दुनिया जे तरक़ी याफ़्ता मुल्कनि सां खुले में मिलाए कीअं असां पंहिंजे बचनि जो मुस्तक़बिल बचाए सघंदासीं? इहो अॼु जो वॾे में वॾो सुवाल आहे। हिन सिंध जे अंदरि जे हुनरी इदारा बंदि कया विया आहिनि। मिसाल तौर 300 टेक्निकल कॉलेज आहिनि सिंध में। 300 टेक्निकल कॉलेजनि जा सर्वे कयो, दरियूं ऐं दरवाज़ा बि न आहिनि, रेगुलर क्लास नथा हलनि, त पोइ असांजो हुनरमंद नौजवान किथां तयारु थींदो? ही असांजूं टेक्निकल डिग्रियूं किथां ईंदियूं ऐं असां मुक़ाबला कीअं कंदासीं? न रुॻो एतिरो, पर असांजा 60 लख ॿार अञा स्कूलनि में दाख़िल न थी सघिया आहिनि। न रुॻो एतिरो, पर हीअ ॻाल्हि बि ज़रूरु सोचो त 200 अरब रुपया सालियानी बजट तालीम जे बहितरी लाइ सिंध हुकूमत रखे थी, त उहे 200 अरब किथे ख़र्च थियनि था? न असां वटि हॉस्टल आहे, न शागिर्द खे सुठी मानी मिले थी मेस में, न ट्रांसपोर्ट सुठी आहे। सिंध यूनिवर्सिटी में जॾहिं हैदराबाद जा शागिर्द वञनि था त बसुनि में लटकी लटकी उते पहुचनि था। कराची जे तइलीमी इदारनि में बसुनि जी सहूलियत गडाब जे लाइ न आहे, गगर फाटक जे लाइ न आहे, सचर जे लाइ न आहे। छो? इब्राहिम हैदरी लाइ छो कोन्हे? हदीद जे ॿारनि लाइ छो कोन्हे? इहे ई तइलीमी इदारनि जे अंदरि चरबट विहारिया था वञनि,
वाइस चांसलर जी पोस्टिंग ते पैसा ॾेई माण्हू पैसा ख़र्च करे करोड़ रुपया ॾेई सिफारिशूं कराए अची वाइस चांसलर लॻनि था त उहे शागिर्दनि सां इंसाफ़ कंदा? को वाइस चांसलर इहो ॿुधाइण लाइ तयारु आहे त सिंध यूनिवर्सिटी, कराची यूनिवर्सिटी, ज़रई यूनिवर्सिटी, बेनज़ीर यूनिवर्सिटी जी सालियानी बजट केतिरी आहे ऐं उहा बजट शागिर्दनि ते केतिरो ख़र्च थिए थी? को वीसी ॿुधाइण लाइ तयारु आहे? सिंध त हींअर वज़ीर तालीम खां सवाइ कमु करे रही आहे। उन करे मुंहिंजा दोस्तो, जिथे टेक्निकल इदारा तबाह हुजनि, जिथे असां जूं वॾियूं वॾियूं इस्पतालूं जिनजा MS सिफारिशुनि ते लॻनि था, उते टिकी फोटे लाइ मरीज़ परेशान आहिनि। इस्पतालूं तबाह, स्कूल कॉलेज यूनिवर्सिटियूं तबाह ऐं रोड तबाह। सिंध जे अंदरि सभई माण्हू रोडनि जो ख़ाज थियनि था, जामशोरे खां सेवण ताईं हर साल सभई माण्हू मरनि था। अहिड़ा हादसा सॼे मुल्क में थियनि था ऐं 90,000 सिंध जा माण्हू हेपेटाइटिस C जा मरीज़ थी चुका आहिनि। किडनी जूं बीमारियूं, ब्लड प्रेशर जूं बीमारियूं, शुगर जूं बीमारियूं, इएं सॼी सिंध खे बीमारियुनि जे वर चाढ़े असांजा ज़हन ग़ुलाम करण लाइ ऐं असांजा वसीला फॿाइण लाइ, असांजे मदनी वसीलनि ते कब्ज़ो करण लाइ ऐं जेका खरबे रुपया सिंध जी कमाई आहे उन ते कब्ज़ो जमाइण लाइ ही सिंध जा हुकुमरान ऐं वफ़ाक़ जा हुकुमरान ॿई पाण में मिलियल आहिनि। अचो त माण्हुनि जो रत सूसे, उनखे ग़ुलाम बणाए, उनजे निड़ी ते लत ॾेई उन खां सिर्फ़ु वोट पुछणो आहे। त दोस्तो, अॼु जो ज़मानो नारनि जो ज़मानो आहे, बग़ावतुनि जो न ज़मानो आहे। अॼु फेस मेले में लाहौर में आज़ादी जा नारा लॻनि था, अॼु हैदराबाद जे प्रेस क्लब में आज़ादी जा नारा लॻण खपनि ऐं इहे बलोचिस्तान जे नारा लॻनि था। आज़ादी असांजो बुनियादी इंसानी हक़ आहे, ख़ुशहाली असांजो हक़ आहे, गुरबत जो ख़ात्मो असांजो हक़ आहे, साफ़ पाणी असांजो बुनियादी इंसानी हक़ आहे, तालीम असांखे मुफ़्त में मिले इहो असांजो इंसानी बुनियादी हक़ आहे। ही असांजा करोड़े माण्हू जेका टैक्स जी मदद में तव्हांखे पैसा ॾियनि था, उनजे एवज़ तव्हां कामर आहियो, तव्हां हुकूमतूं हलायो था, तव्हां वॾनि आला उहिदनि ते पहुचो था, पर तव्हांखे शर्म न आहे जो आवाम सां तव्हां हथ मिलाइण लाइ बि तयारु न हुजो। उन करे असां तव्हां जेके हारियुनि जी औलाद आहियूं, जे डॉक्टरनि ऐं इंजीनियरनि जी औलाद आहियूं, उस्तादनि जी औलाद आहियूं, सियासी ज़हन रखूं था, अचो त गॾिजी मुनज़म थी सिंध जी ख़ुशहाली ऐं नौजवाननि जी आदत खे सूर्य मरी सोभ खे दिलि जा वहम विसार, हण भाला विड़ भाकरे, आॾी ठाल मठार, मथां तेग तरार, मार त मदारो थी, मरण जो ठीको सिंधियुनि नाहे कयो। मरण जो ठीको सिंधियुनि नाहे कयो। रुगो मुर्तज़ा, जुल्फ़कार, बेनज़ीर, बशीर कुरैशी, फाज़िल राहू, नज़ीर अब्बासी, केतिरनि शहीदनि जा नाला खणूं। इहो छो? उन जे करे असां ठीको नाहे कयूं शहादतुनि जो, असांखे आज़ादी ऐं पंहिंजा हक़ ॾियो ऐं सिंध जी कमाई जो पूरो हिसो वफ़ाक़ खां छिके वठिणो आहे ऐं उहो सिंध जे अवाम ते ख़र्च करिणो आहे। उहो तॾहिं थींदो जॾहिं वॾेरा शाही, जागीरदार शाही, सरमाएदारनि, कामोरनि ऐं इन्हनि फोरू तबक़नि सां विढ़ण जे लाइ तव्हां तयारु थींदो। इहा बेबेनी थोरी को मथां मसीहो न ईंदो, को मलाइक न ईंदो। इहा जंग सिंध जे कराची खां कश्मीर ताईं 5.5 करोड़ सिंधियुनि जे बचनि खे विढ़णी आहे। छो? अॼु जी सर्वे मुताबिक़ अंग करे ॿुधाइनि था त सिंध में 62% नौजवान तबक़ो आहे जंहिंजी उमिरि 25 खां 35 साल आहे। उहे हिन 5.5 करोड़ जा 62% सिंध जा नौजवान इहे गुलाम छो हुजनि जो वॾेरनि जे दरनि ते वञी धिका खाई नौकरी जे लाइ परेशान रहनि ऐं दरख़्वास्तूं खणी वञनि। उन करे पब्लिक सर्विस कमीशन वॾेरनि, कामोरनि, जागीरदारनि, असेंबली में वेठल मेंबरनि जो घेरो करणो आहे ऐं पंहिंजा हक़ खसे वठणा आहिनि। उन जे लाइ जंग करणी आहे। मां आख़िर में मुंहिंजी हिकिड़ी उमेद आहे, मुंहिंजी हिकिड़ी आस आहे। अवामी जमहूरी पार्टी जे सभिनी अॻवान दोस्तनि जी हिकिड़ी ख़्वाहिश आहे असां जेके लॉन्ग मार्चूं, पैदल मार्चूं कयूं तालीम जी बहाली लाइ, उहो छो आहे? इन जे करे त असां जूं आसूं ऐं उमेदूं पूरियूं थियनि। असां पढ़ियल लिखियल समाज ॾिसणु चाहियूं था।
असां गुलामी खे कार समझूं था, असां आज़ादी खे पंहिंजो ॾाढ समझूं था। जे दुनिया जे इनकलाबी क़ौमुनि विड़ी पंहिंजी आज़ादी वठी आहे, उन वेढ़े जे तसलसल में सिंध जे नौजवाननि खे विड़ी अॻिते वधणो आहे। मां आख़िर में इन पंहिंजी आस ऐं उमेद खे पंहिंजे इन शेर सां ॿुधाइण ते पहुचाईंदुसि। लतीफ़ साईं चयो आहे, अला ख़रजियन, अला ख़रजियन उमेदूं पसंद, अला ख़रजियन मगी जनी जे मन में असां पिरन जूं उमेदूं पसंद, तिहा पोइ मरन सड़ी न सूर में। जिए सिंध जिए अवां। यूथ एक्शन कमेटी के दोस्तन के इज्जत ने प्रोग्राम में अजा ते भली कार कंदा। जो कौम जियारे वो जिंदो रहंदो, जो कौम जियारे वो जिंदो रहंदो, जो आम गुजारे वो जिंदो रहंदो, वो के तारीख ऐं तकदीर ॾिनी पक्का, जो सिंध संवारे वो जिंदो रहंदो। करारदाद पेश करण लाइ हाणे गुज़ारिश कंदुसि एसओ जे जनरल सेक्रेटरी नूरुद्दीन जोकियो खे, तो वो अची करे करारदाद पेश करे। नूरुद्दीन जोकियो। अचो त जंग जोटियूं हराम खोर शूम सां, अचो त जंग जोटियूं हराम खोर शूम सां, वॾो पियो इनकलाब अचे वॾी के धाम धूम सां। साथियो, हाणे आउं करारदादूं पेश कंदुसि, गौर सां ॿुधो, जेका पोइ तव्हां